यात एका सूत्रान देवान रचलो संसार संसार रचून संसारात वस्तू रचल्यो साबार मेजूंक जायना तितली नोकेत्रां वयर वंतरोळार सायबीण मांयचेर वायट उलयतात ते कितले नेणार मालगोडे केल्यास पुताक सायबीण मांय संवसारान जल्मान हाडलो 12 वर्सां पासून ताका आपूर बायेन वाडयलो देवाचो बापूय जावूं सांजुजे विचून काडलो आख्या संवसाराची आवय पयात मानके दवरलो मालगोडे केल्यास पुताक सायबीण मांय संवसारान जल्मान हाडलो 12 वर्सां पासून ताका आपूर बायेन वाडयलो देवाचो बापूय जावूं सांजुजे विचून काडलो आख्या संवसाराची आवय पयात मानके दवरलो सायबीण मांय आमकां दिलां कोते रोजाराचे सोबीत तेंडे तोयलां कोतपात मिस्तेराचे आय मोरी तेर्स करूं कोत सगल्याक गरजेचे सगल्याच्या हातान आसचे यार मागण्याचे पूण थोडे आजून नोकरीच्या मोलादी कोताचो पावोर बिरात तुजी पयसाता गोमतेन तुज्या ते आसोत्तोर मागलेले तुका मेवता भावार्थान तूं मागशीतोर घरात शांती आसतली सोदां मिस्तेराचो तेरस्कोर पूण थोडे आजून नोकरीच्या मोलादी कोताचो पावोर बिरात तुजी पयसाता गोमतेन तुज्या ते आसोत्तोर मागलेले तुका मेवता भावार्थान तूं मागशीतोर घरात शांती आसतली सोदांच मिस्तेराचो तेरस्कोर थोडे आमचे मोदले सायबीण मांयक ते दिनात मान समोन आमी एके मांयक तिका कोत्ता अपमान एकटीच ती आमची मांय दुसरी ना ह्या संवसारान पुताचे कश्ट वळवळे सोसून रावली काळजान पुताक तिच्या खालवर चपका मारून तोपून बाले जेजू कुरसार किळायलो आत पांयाक मारून तीन किळे कोश्टाचे ते वाडयले तोकलेचेर घालून काटे मोरणा वरवीं उगडले आमकां सर्गीचे दार मोटे पुताक तिच्या खालवर वेल्लो चपका मारून तोपून बाले जेजू कुरसार किळायलो आत पांयाक मारून तीन किळे कोश्टाचे ते वाडयले तोकलेचेर घालून काटे मोरणा वरवीं उगडले आमकां सर्गीचे दार मोटे मोरणा वरवीं उगडले आमकां सर्गीचे दार मोटे थँक्यू